अल्लाह तबारक व तआला उन निमरूद जे नक में मच्छर के विहारियो। हाणे छा रूए ज़मीन जो बादशाह, छा हेतरो मच्छर। अल्लाह पाक पहिरियां इब्राहिम अलैहिस्सलाम के मोकिलियो त समझाएस, तवजो मारे कर। वो बाबा हेरे माडे तक वो दादा भला वारतियां छा शर्त कोने शर्रू वारतियां का पुलिस पोयो थी जा। कुरान पाक जे अॻियां वेहबो आहे त दीदा दिलबर में हूंदियूं आहिनि। कुरान पाक जे अॻियां वेही गाटो ॿिए पासे ना फेर मथा ख़ुदा गाटो ना फेरे छॾे वेहूं कुरान जे आॾो वरी टकूं ॿिए पासे। हितां मज़ो नथो अचई छा? हे मुंड में जेको चई वियो सभु कुझु कंहिं में आहे। रहमत कुरान में आहे, बरकत कुरान में आहे, इज़त कुरान में आहे, राहत कुरान में आहे, फरहत कुरान में आहे, विलायत कुरान में आहे, करामत कुरान में आहे, ताक़त कुरान में आहे, जन्नत कुरान में आहे, खैरत कुरान में आहे। मां कसम थो खणी चवां त नबुवत बि कुरान में आहे। अरे जट जा पुट कहिड़ी शइ कुरान में कोन्हे। असां अंधा, तूं कुरान के सुञातो ई न आहे। जन कुरान के सुञातो, जन फैज़ पातो कि कुरान त घोर छा। खुदा जो कसम आहे जुतियुनि जा आवाज़ जन्नत में पाण नबी पे ॿुधा। तूं कोन्हे ॿुधो? मेराज वारी रात हुई, रहमत जी बरसात हुई। उन्हीं रात में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नबियुनि सां मुलाकात थी। सेदा थी वेंदा तूं बस कर। एसपी के मां ठगा जो चवां करे तो बि उडंदी अस। अरे बस भी छा है? या एसपी को तो जी चीक थी वहे। असां करे अल्लाह को दीदा हूं। एसपी के जिले जी पुलिस ते नाज़ा, असां फकीरन के कुरान ते नाज़ा। अने ता जो इते जिले शिकारपुर जो एसपी आयो आहे जमाली मोहम्मद हाजी मोहम्मद बसखान जमाली जो पुट जिले दादू जो। ॿिया बि केतिरा एसपी आहिनि यार चङो अथव, मुशरिक न अथव, तौहीद वारो अथव। मां दुआ थो घुरां अल्लाह ताला नी आफ़सरनि खे चङो करे आमीन चो। असली असां पाण चंडरा हूं, असांजा अमल ख़राब आहिनि। हे मुल्क में अज़ाब छो था अचनि? हे माण्हू खे तो माण्हू मारे। हे केतिरा अज़ाब आहिनि, ज़मीन लुॾे थी थी, केतिरा ज़मीन में पिया आहिनि। हे कड़ो उठो आहे पने जे परियां ये कणकनि जा धुआं निकिरी विया। किथे किथे जहिड़ा थियनि था हुकूमत ज़ालिमनि जा घर थी साड़े। अबा ॻाल्हि ॿुधो, इहो सारो कसूर तव्हां असांजो पंहिंजो आहे। जहिड़ा अमल हूंदई ओड़ा अलाह हाकिम बछींदुई। अल्लाह ताला कुरान पाक में चयो आहे त मानो मां अल्लाह तबारक व तआला कंहिं ते ज़ुल्म न कंदो हां। पंहिंजा अमल ठहो, पंहिंजे हथनि जो कसूर तवे, उनजे करे मां अल्लाह सज़ा थो ॾियां, अज़ाब थो अचे। अदा ॿार वठी न अचबो आहे। हाणे तुंहिंजो इहो ॿार घड़ी खां पोइ रोईंदो, इहे ॻाल्हियूं तूं मतिलबु छेड़ा छा? तूं जो इनखे ॻारड़ी विधी आहे पोइ घुंघरू विझेसि न। आबा अरे चूत चूत लाए छा ॾियो? इहो छो तूं गिची में इनखे विधो आहे? तेरी डंभरे जा ॾंद आहिनि, सही चिटी थी पई आहे। डबरे डंभरो आहे न, डंभरो डंभरो तवजो, डंभरो पखी आहे न। अरे मच्छी आहे मच्छी, मां चयो डंभरो पखी आहे न। हे वीचारा बस आहिनि खेल। अरे मां त इम्तिहान वरितो माई त पतो त पवे कि अकुल थोरा मां वांगुरु आहियो। अबा डंभरो मली ये पखी आहिनि या मच्छी जा क़िस्म आहिनि। जेड़ा छोकिरे खे चिठी थी पई आहे, जेड़ा पोइ डंड ते कहीं ते वञी मच्छी मारींदई उतां डंभरे खे मारनि, डंभरो मरी वञे, उनजे दंद कढी करई छोकिरे जी गिची में विधे, पोइ बीमारी ख़तम थी वेंदी। अरे निभागा चई डंभरे जा दंद तो विझे तूं मार जी गिची में ऐं चवे तो त बीमारी। उन्हीं डंभरे पाण खे बचायो, छो जाल में फाथो? उन्हीं डंभरे जे वात में दंद तो हुया पर पाण खुद डंभरो हो, वो पाण खे बचाए सघो।
उन नंबरे के वठी करई काती सापे कपियुई वरी नंबरे के बाहते चढ़े बचाए वात सा खाई पेट में हई। अरे निभागा ये दंत छा कंदा जय नंबरे जे वात में दंत हुया उहे दंत भी खुद नंबरे के बचाए न सजा नंबरो पान के बचाए न सजो। अरे को वाया वाला एक दीपो मल्ला खबर कोने सही चिट्ठी में नंबरे दंत नंबरे जो छा कंदा इलाज करायस कुरान पढ़ी दम करेस अबा नंबरो मरी वेंदो आ पो दंत करदा होस न ये दंत पेरा नंबरे जे वात में हुया ना गलायो वो नंबरो बचियो छो पातो कुड़ी ने छो पातो जार ने छो पातो मोहने वट उन्हें के तू छो देगड़ी में चाहो चंद्र कबर चटू अलम चटू घोड़े चटू खुदा विसरियो थी यो टोड़े चलेस यो शिरक थी। अल्लाह तबारक व तआला फरमायो या गुनाह कई तो उम्मीद रख बख्शे जी पर शिरक वारो गुनाह माफ न कंदो मां। अने नंबरे वारा दंद छा कंदा अबा समझियो असांजो कम तव्हां के समझाइण पोइ मां जेका इहो डंबरे वारा दंद न वजे ख़ुदि डंबरो पाण गिची में विझेसि हेॾो डंबरो असो मली बि विझेसि। अलाए छाजो तव्हांजो ईमान आहे छाजो का ख़बर कोन्हे मूंखे टेम ॾियो न त मां हिनखे सम्झायां खुली तो ई न ॿुधायां मां हुनखे। हाणे डंबरो कहिड़ो ख़ुदा जो वली आहे जो डंबरे वारा दंद तो चिटे छॾींदा वो नंबरो पान वीचारो जार में फाथो पियो आहे कुड़न में फाथो पियो आहे वरी घर में वठी आए तू 100-150 में किलो वठी आए वरी काचन सां नंबरो कपबो पियो आहे वरी देगड़े में टचकदो हाणे हुन वारा दंद हिन जी चिटी लाइन था होड़ो पान टचकदो पियो आहे देगड़ी में। अरे छितो अलाए माण्हू अलाए तव्हांजो होश कोन्हे पूरो बाबा बीमारियूं ॾे बि अल्लाह लाए बि अल्लाह बीमारियूं केरु ॾींदो आहे लाइंदो केड़ा। अरे मां पुछां तो तव्हां को मूंखे जवाब ॾियो सारे दुनिया जा वली बरहक जो बेशक सारे दुनिया जा वली बरहकन पर वलियन में नबियन में शान कंहिंजो ज्यादा जवाब ॾींदा हलो त मां अॻिते हलां कोन्हे अदा वलियन नबियन में ज्यादा शान कंहिंजो हिननि बि टेबल परे रखी आहे मता को जट बिगड़े मुला के गिरियूं परे रखी थन त मता के वैर समझ में ना अचे हकल करे त मुला भजी त वने ना हेडो। अरे मुला ना भजदा मुला जान जे कुले ते थी लोडो ही नहीं दो जट तू भज दे चाहे तू भज दे हत मते जो हक जाओ लमा करे भी मैदान न छडींदा नारे तकबीर अरे जा बोलिए चिंता को 100 नारो बात मां इन गालो कहली कोना एक नारो लगो बाहर गो बस सलात पढ़ो ठीक है तमा मोहब्बत में नारो हणो था तो तमा मुझे बड़ी इज्जत कई अल्लाह खुश रखदो वे जो तमा वही दे मते मगे टेम देनो आ बस मां जो दुआ लाया आयो आया बटली गाल समझाया असा के 4 कलाक माने कलाक में अच्छा समझदा हे आए मणी रोंपी होते कलाक होते अधमनो कलाक माने चस्को चस्को बाबा चाबी मोली हो जने बा या 3 को मौजू तो पूरो थे ना को तौहीद वारो मौजू को शहीदन जो शान को वलियन जो शान को सहाबन जो शान के त मसला टुटन न। अरे मां इन कलाक में कया छा नाराज न थी जो यो किसो बयान करे मां पंहिंजे मौजू ते अचां थो पर जल्दी मटले गलियो करे तो वठा हा दा मां पुछां तो वलियन जो शान मथे या नबियन जो असा वलियन के मनीदा हूं कलंदर सही वलिया इमरोटी सही वलिया हिटाई सही वलिया असा सब वलियन के मनीदा हूं पर वलियन को शान नबियन जो भला केतरो मथे आ असा जेतरो